से भीतर पटे कौन रोचे पलटो गाड़ी पागलटा ना गाड़ी से पटे पलटो फेर स्पार्क बा ये अल्टो गाड़ा स्पार्क बा हाँ कौटी बेचे भल लीटर जदि खसी जीव कौन हम से खब ढाको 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 से जगह खोलছো आगुरी गोटे गाड़ी चक देहर बा रसीटा दे स्पार्क ना बीट बीट नो स्पार्क स्पार्क स्पार्क